नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक-ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी बेवफाई गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी भैया और दिल से बतावतनी कि एकर नया म्यूजिक बनवा के तौर तरीका से गा देतानी तो गाना एकदम रील पर वायरल होखी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जाए कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब, रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, आपके मन पसंद के मतलब गीत नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया-नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, हिंदी में चाहे भोजपुरी में, चाहे ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग, कौनो प्रकार की मैटर हुआ लिखवाओ होखे बेहिचक कॉल कर सकतानी, चाहे व्हाट्सअप कर सकतानी। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे देले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई भैया, डमी के साथ। आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो बहुत पुरान गीत रहे, मंगला की मौगी जाती या देवघर पहिर के गेरुआ साड़ी, सजनवा हमरो के बलमुआ हमरो के, कल्पना जी के कोनो गीत रहे, वही धुन पर गीत के लिखल बा। देखी कैसे गाओ के बाटे। अरे गैर के पाके घात क दिहले, गैर के पाके घात क दिहले, जिंदगी में जहर घोर के, रे पगली ठीक न कइले, रे सोनामा ठीक न कइले, पगला के मासूम दिलावा तोड़ के, रे पगली ठीक न कइले, पगला के मासूम दिलावा तोड़ के। गैर के पाके घात क दिहले, गैर के पाके घात क दिहले, जिंदगी में जहर घोर के, रे पगली ठीक न कइले, रे पगली ठीक न कइले, पगला के मासूम दिलावा तोड़ के, रे सोनावा ठीक न कइले, पगला के मासूम दिलावा तोड़ के। तो सुबह के टाइम बाटे भैया, हम थोड़ा सा स्केल नॉर्मले गइले बानी, रउआ एकरा के बढ़िया से बढ़िया स्केल में गायकी कर देता नया म्यूजिक बनवा के, तो गाना एकदम ट्रेंड करी भैया। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी, तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। वीडियो पसंद आली तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर अगर पहली बार आइल होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।